खोले तो भाटणी बोतल मिलगी श्याम हरि दो। लाल। लेवे भोज का नाम। और देवे घोड़ी बवड़ी के नाम की दहाड़। बाबा भाट जी, ज्यूं हवा चाले ज्यूं कई के बा लागे। के जणी दन बगड़ावत थारे द्वार पे आया था, उन दन का कह दे सगळा सेलाण। के वे के 1 लाख को दारू खरीद दे, एक नौपत पे डंको लगायो था। हाँ। बाबा भाट वा पुराणी नौपत देख के और नौपत के ऊपर डंका लगावे। ए तो धूजगी गढ़ बैरियां की राण। राण नगरी सारी धूजी। हाँ। जब थर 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 राण नगरी धूजी है। हाँ। और जैसे ही राण नगरी सारी धूजी, हाँ। तो राणा जी रा 32 दांत कटकटा गया है। जय हो। और धूज गया है, देखो लीमदेव पड़िहार, हाँ। राणा जी रा छोटा भाई। जय हो। और राणा दुर्जन साल कई के बा लागे। ए लीमदेव। हाँ। आज अपणी राण में या नौपत बाजी है, जरूर कोई बगड़ावत बारा को आयो है। जय हो। फौजा लेके पधारो वणी द्वार। नीमदेव पड़ियार में से फौज लेके आ रियो है। हाँ। इधर पातू लागी। अरे के बाबा, नौपत बाजगी राण नगर में, अब नहीं बचेगा थारा भाट। प्राण। सुण लीजिए भाट जी म्हारा मनड़ा की। बाबा भाट ने हाथ जोड़ विनती करी के बैन, थारे अलावा इण राण में म्हारे कुण बचावे? बाबा भाट के कुणिया में घर का कोठी मचला के बीच में घर भर का गोदड़ा पटक दिया। और भाट जी देखो, लाडू का पातू कलाळी केबा लागी के भाट जी अठे ही पड़्यो रहीजे, नी तो ले लेगा राणा जी प्राण। जय हो। इतना में राणा लीमदेव पड़ियार आवे और आकर के कही पातू कलाळी को, केवे। जल्दी बता दे पातू नौपत बजावा वाळो, जे की हेड़ दां तन की खाल। पातू कलाळी केवे। अरे बारा जो 12 बरस ए दाता, गारो गोबर करिया, बीत्या राव जी सुण लो। सुण लो म्हारी बात रे ओ जी। जय हो। वाह रे। जय हो, जय हो। जय हो, जय हो। वाह भाई वाह बाबू जी। देवनारायण भगवान की जय। 12-12 बरस दाता गारो गोबर करिया। किया। होगी पुराणी भीत हमारी। हाँ। सावण भादवा का बरस्या मेवला, नौबत पे पड़गी गार। गद गद गारो पड़े जिनसे नौबत बाजे। सुण लो अन्नदाता म्हारा मन की बात। या बात सुण करके दो चार स्याणा आदमी जै देखे तो पूरी नौबत धकी नजर आवे। केवे के बात तो सही है। हाँ। पलट फौज राणा री राण में जावे, बाबा भाट को वहां से बाहर निकाले। बाबा भाट पातू कलाली के द्वार पे सुख से समय बितावे। और कथा का विश्राम भी यहीं की जगह होवे। देव नारायण भगवान।